जीजा जी बने जा रहे, हम इनकी साली जी बने जा रहे। वैसे ज्यादातर मेला में जीजा सारियन को जरूर आवो होत है। अच्छा, हमई मिले तुम्हें जीजा बनावे। और तुमई हो, कोई की को बना ले, का ई को बना ले जो तो ऐसे लग रहा है। अच्छा, कितने जने तैयार हो जीजा, मैं तो नहीं बन रहा हूँ जीजा, मैं जाऊँ उपद्रे होत ठाणे में। जो कह रहो कि हमें बना लो, लेकिन हम ई को तो नहीं बनाए, ऐसे लग रहो जैसे शंकर जी की बारात में से भागे आओ। हमारे मुकेश बाबूजी हैं, उनसे एक बार जीजा कह दो तुम तो। उनसे बाबूजी से कह दो, हमसे नहीं कहो। अच्छा, ये सामने हैं भाई, उनसे कह दो, कोई से कह दो। मतलब तुम नहीं बनो? तनक के लाने बन जाओ बस। का फायदा बताओ, कछु फायदा हो जे? बिल्कुल फायदा हुइए, पूरी पूरी फायदा। चलो तुम कह भर लो, जो कछु कने हो कह लो। वाह। तो देखो सारी का बोली जीजा से। का बोली? के जीजा जो मेला घुमवाई गयो। ए लगे। की में लगे? बोली के जीजा जो मेला घुमवाई गयो और मेला में शॉपिंग कराई गयो। जीजा जो मेला घुमवाई गयो, मेला में शॉपिंग कराई गयो। सुन रहे जीजा जी? सुन रहे। हमें मेला घूमने। अरे तो मेला, मेला, मेला 2 साल से तो लगो नहीं है, जबई तो लगो नहीं है तुम जैसन के चक्कर में। जबई तो बहरा रहे मेला घूमबे। और का? तो मेला घूम लीजो, रही गम तो खा लो। गम नहीं खाए बिल्कुल, काए? अरे जीजा जू, अरे जीजा जू, तो जीजा जू मेला घुमवाई गयो। अरे जीजा जू मेला घुमवाई गयो। अब तो संगे तनी जे मोड़ा मोड़ी और डरा जाए। अरे जीजा जू मेला घुमवाई गयो, मेला में शॉपिंग करवाई गयो। जीजा जू मेला घुमवाई गयो, मेला में शॉपिंग करवाई गयो। अब देखो, जीजा जी का कह रहे? का कह रहे? जब जीजा बनई गए, बनई गए। अच्छा। सुनो। अरे सार जू गम तनक खाइयो। बिल्कुल नहीं खाए, 2 साल से खाए, अब नहीं खा पे। देखो, इधर लुक लुकी सी उठ रही। सारी जू गम तनक खाइयो, अरे मेला घो तुम ना उकताइयो। सारी जू गम तनक खाइयो, मेला घो तुम ना उकताइयो। और 21 रुपया की राशि सम्मानित विक्की राजा, छोटी मामौर और जाने का कह गए थे, उमेश कह गए थे, का कह गए थे भैया। पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। लेकिन सुनो जीजा जी। सुनाओ सारी जी। हमें मेला में चलने और सबसे पहले देखो का एक काम करो, तुम्हें जो कछु मेला में लेने सो ले ही लो। हमें लेने भी है और खाने भी है। क्या कह रहे? का? पहला तुम जोन सामान लुआओ तो वो कहाँ गओ? जा बता, 2 साल से मेला नहीं लगो, 2 साल पहले सामान लुआओ तो अबे तक रखो रहे काए? ले ले के परेशान है, ले ले की खों दे दो और काऊ खों दे दो। और काऊ खत्म या हुआ लगा लगा के। काए सुनो पहला। अरे मेला में चल के पहले चोखेंगे कुल्फी। हमें पहले सबसे पहले जाके कुल्फी खाने। अच्छा। और का? और कछु? और कछु भी खाए, सुनो। अरे मेला में चल के पहले चोखेंगे कुल्फी, चंदेरी की चाट खेओ और पिए फुल्की। हमें कुल्फी खाने, चाट खाने और फुल्की भी पीने। अच्छा। बिल्कुल। रसगुल्ला खाने? रसगुल्ला नहीं खाने। का खाने बताओ? तुम मर जाओ, देखो। जे जूस पिया रहे। देख। जूस पीबे के लाने तड़प रहे, तनक मनक पिया दो। कब को बेरा न धरो। आत्मा शांति मिल जाए। देखो, यमराज कैसो पलाया फिर रहो बिल्कुल। अगर ये मिल जाए तो ऐसा लगे कि अब का बताएं। देखो। अरे मेला में चल के पहले चोखेंगे कुल्फी, चंदेरी की चाट खेओ और पियो कुल्फी। और सुनो जीजा जी, इतने खावे के बाद हमें एक चीज और खाने। सुनाओ। अरे फिर मीठो पान एक खवाइयो। ए! और का? पान खे। अरे फिर मीठो पान एक खवाइयो, मेला में शॉपिंग कराइयो, जीजा जू मेला घुमाइयो, मेला में शॉपिंग कराइयो। अब जा कह रहे? का कह रहे? अरे लिम्का की बोतल और पियो खूब ठंडा। अच्छा। और काए? ठंडा पियाओ। आज दुकान में कोनो चीज की कमी नहीं है। हैं। लिम्का की बोतल और पियो खूब ठंडा। और नौने तुम रहियो नहीं पर जे हैं डंडा। ऐसे कैसे परे? काहे जब कोनो को तुम पैसा नहीं देओ, जबरदस्ती सामान ले हो, हाँ। तो फिर डंडा नहीं परे? बिल्कुल नहीं परे, तुमने बचाओ काहे? अरे लिम्का की बोतल और पियो खूब ठंडा, मन मन को ले लियो नहीं पर जे हैं डंडा। काहे? काहे? अरे दूसरन को देखने बताइयो। हाँ। हाँ, दूसरन को देखने बताइयो, और सारी तुम तनक ने उकताइयो। दूसरन को देखने। लेकिन सुनो जीजा जी, एक काम करो का। अरे गर्मी को मौसम है, उतई पिए ठंडा। हाँ। ठंडा पिए, लेकिन अरे तुम पियो फ्रूटी और हम पीहैं मिरिंडा। लगाओ, पी लो जो कछु पीने। अरे तुम पियो फ्रूटी और हम पीहैं मिरिंडा। और सुनो, अरे भीतर की गर्मी मिटाइयो। वास्तव में बहुत गर्मी लग रही, देखो पसीना टपक रहा हो। अब भज्जा ऐसो है, पसीना को दूर कर दे, टपकन दो, का करे? जैसे तो कह रहे कि ठंडा पिया दो एक। अब भाई झूला में घुमाए देत। काहे? अरे भीतर की गर्मी मिटाई गो, मेला में शॉपिंग कराई गो, जीजा जो मेला घुमाई गो, मेला में शॉपिंग कराई गो। और आखिरी में कह रही हैं का, अरे दोई जने झूलब फिर चल के हिंडोला। सुन रहे जिया जी? अरे दोई जने झूलब फिर चल के हिंडोला, नाक का नथुनिया और करिया का डोरा। हमें दो चीजें और लुआ दियो। अरे दोई जने झूलब फिर चल के हिंडोला, नाक का नथुनिया और करिया का डोरा, नाक का नथुनिया और करिया का डोरा। अरे फिर छैला घर चले आइयो। एक आई की, सही तो कह रहे। ले लो तुम तो जो कछु लेने।